हमर खैरागढ़ संगवारी हो, मस्त। यहाँ हरे मेन चौक संगवारी हो, गंडई के, जो यहाँ से ये कैमरा के माध्यम से मतलब सेवा करे बर हे 317 आदमी। 317 झन पंडाल के व्यवस्था देखत हन, सेवा में हवय सब। अच्छा। हाँ, व्यासपीठ जाए के जो बीचों बीच बने हे संगवारी हो रास्ता, ये देख सकत हो। संगवारी हो, श्री शिवाय नमस्तुभ्यम। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो कि पंडित प्रदीप मिश्रा जी के हमर छुईखदान खैरागढ़ गंडई मतलब जिला में शिव महापुराण होने वाला है संगवारी हो 18 जून से। जम्मो संगवारी मन ला नेवता है पूरा। हमर जिला में होथे संगवारी हो, त हमर जिला के गंडई में होथे संगवारी हो, त वहाँ अभी जाही संगवारी हो, तो वहाँ के पूरा माहौल ला दिखाही कि कैसे वहाँ के पूरा पंडाल वगैरह पूरा लगे हे तेला, और अभी लगतेच होही अभी, तो वहाँ जाही तो दिखाही पूरा। अपना पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी लास्ट तक, और वीडियो अच्छी लगी तो लाइक शेयर कर दो, चैनल में नए तो मेरे चैनल सब्सक्राइब कर दो। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में स्टार्ट करते हैं, तब तक बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, ए आगे खैरागढ़, खैरागढ़ के हरे शनि मंदिर जो रास्ता में पड़थे संगवारी हो, और खैरागढ़ और गंडई ना 33 किलोमीटर हे संगवारी हो। और ये देखो खैरागढ़ के हरे शनि मंदिर जो रास्ता में पड़थे संगवारी हो। फिर कुछ दूर के बाद आ जाथे संगवारी हो खैरागढ़ के बस स्टॉप। ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे खैरागढ़ के बस स्टॉप। इतनी बार देखो, ये खैरागढ़ के बस स्टॉप हरे संगवारी हो। फिर कुछ दूर के बाद आ जाथे संगवारी हो संगीत विश्वविद्यालय, खैरागढ़ के संगीत विश्वविद्यालय संगवारी हो खैरागढ़ के। और फिर सामने में लिखाए संगवारी हो हमर खैरागढ़ संगवारी हो, मस्त लिखे हुए खैरागढ़ में जो लिखे हे हमर खैरागढ़ संगवारी हो, मस्त लिखा है। फिर कुछ दूर के बाद आथे संगवारी हो नया कलेक्टर ऑफिस, जो भी जिला बने हे खैरागढ़ छुईखदान गंडई के संगवारी हो, तो नया। फिर कुछ दूर के बाद आ जाथे संगवारी हो शुभम के मार्ट, जो रास्ता में पड़थे संगवारी हो, ये देख सकते हो शुभम के मार्ट देख सकते हो। फिर पहुंच गए संगवारी हो डायरेक्ट छुईखदान, छुईखदान हमर शहीद नगरी संगवारी हो छुईखदान के। फिर छुईखदान के हरे ये हा मेन चौक संगवारी हो छुईखदान के, जो देख सकते हो, ये देखो छुईखदान के मेन चौक हरे यहाँ ये हा। संगवारी हो, इति बर आगे नर्मदा मंदिर, जो रास्ता में पड़थे संगवारी हो नर्मदा मंदिर, ये देख सकते हो नर्मदा मंदिर। और नर्मदा से यहाँ 5 किलोमीटर पड़थे संगवारी हो गंडई है। और यहाँ पर पहुँच जाते हैं संगवारी हो, देख सकते हो गंडई। देखो, ये देखो गंडई जो सामने में लगे संगवारी हो, मस्त छोटे से पोस्टर लगे पंडित प्रदीप मिश्रा जी के, देख सकते हो। फिर आगे इति बर देख सकते हो पूरा यहाँ हरे मेन चौक संगवारी हो गंडई के, जो यहाँ से जाथे शिव महापुराण सुने बर। अभी जो पंडाल के पास जाही वो वाले शिव महापुराण, तो ये हरे मेन चौक कोई तरफ से ही संगवारी हो, इति बर पूरा मेन चौक हरे। यहाँ से रुके लगी, फिर यहाँ से जाना है, मेन चौक हरे, मेन रास्ता हरे, देख सकते हो रास्ता हरे यहाँ जाए के। कुछ इस टाइप से संगवारी हो रास्ता ह। देखो अभी कुछ कुछ काम मन बचे संगवारी हो। और ये हरे पब्लिक मन के रुके के संगवारी हो, जनता मन के। देखो संगवारी हो, एदे पहुँचने वाला हन जो मेन पंडाल हे संगवारी हो। इति बर हे पूरा पंडाल के व्यवस्था हे संगवारी हो। इति बर देख सकते हो, ये देखो पंडाल पूरा यहाँ पर इति बले कुछ इस टाइप से दिखत संगवारी हो पंडाल, जो ये देख सकते हो पंडाल। और यहाँ पास ये संगवारी हो मेन गेट, ये हरे मेन गेट हरे जो पंडाल अंदर जाए के जो भी तैयारी चलतेच हे, पूरा तैयारी होए नहीं संगवारी हो अंदर जाए के हम। और ये देख सकते हो आगे इति बर आगे संगवारी हो पंडाल, जो ये देखो पंडाल हरे, जो तीन राउंडिंग पंडाल लगे संगवारी, जो तीन ठो जो बीच वाले हे ना, जो बहुत बड़े हे। काम मतलब सेवा करे बर हे 317 आदमी। 317 झन पंडाल के व्यवस्था देखत हन, सेवा में हवय सब। अच्छा। कोई अपन नाली बिछा बनात हे, हाँ, हाँ, हाँ। कोई बाकी कचरा बीनत हे। हाँ, हाँ। 317 आदमी अभी फिलहाल में हाँ, हाँ। पंडाल व्यवस्था में सेवा में है। जब कोई कूलर में पानी डालही, कोई बिजली देखही, कोई पंखा देखही, कोई ककरो तबीयत खराब हो हाँ, हाँ, हाँ। ऐसे। सब तरह के मेंटेनेंस ला करही, हाँ, मतलब। सब तरह के मेंटेनेंस ला। हाँ। वैसे 750 आदमी अपन पास भोजन पंडाल में। अच्छा। संगवारी हो, भैया हमन ला मस्त समझाइस हे कि कतना पब्लिक ह जो सेवा में लगे हुए पंडाल के, जो जितना पंडाल, खाना वगैरह सब में पूरा जितना पब्लिक मन के, जितना जनता मन के सहयोग लगे, ओला मस्त से समझाइस संगवारी हो एक भैया ह। और देख सकते हो पंडाल अभी लगे के बचे हे संगवारी हो पूरा पंडाल मन ह। और कुछ देखो, ये देखो पंडाल अभी ना लगातेच हेवे, अभी कुछ कुछ काम बचे हे संगवारी हो। 2 दिन बचे हे शिव महापुराण चालू होए बर संगवारी हो। और 18 जून से चालू होही संगवारी हो शिव महापुराण। तो सब झन ला आना है संगवारी हो शिव महापुराण सुने बर। और देख सकते हो यहाँ से सीधा दिखत हे मंच ह, जो व्यासपीठ जो पंडित प्रदीप मिश्रा जी बैठे हे। और इति बर संगवारी हो, बहुत झन यूट्यूबर भैया मन आए हे जो यहाँ के वीडियो बनाए बर, जो भागवत शुरू होए से पहली जो वीडियो बनथे संगवारी हो, मतलब बनात हे, बनाए बर आए हवे। और इति बर देखो मेन रास्ता हरे, मतलब वहाँ व्यासपीठ जाए के जो बीचों बीच बने संगवारी हो रास्ता, ये देख सकत हो। और पब्लिक मन ना संगवारी हो आए के चालू हो गे हवे। ये देखो कुछ ऐसे ही पब्लिक मन हा। और ये हरे महाराज जी के बैठे के स्थान व्यासपीठ, जो इतना दूर में है संगवारी हो। और यहाँ नीचे में फिर पब्लिक मन बैठे ही, और वो हरे महाराज जी के बैठे के आसन, जो व्यासपीठ हरे, कुछ ऐसे टाइप से ही संगवारी हो। और यहाँ आहू त अच्छा देखो, यहाँ भी अभी काम चलतेच हे संगवारी हो, अभी कुछ कुछ काम मन बचे हवे, तो अभी करतेच हवे पंडाल वगैरह के पूरा। और इति बर देख सकते हो संगवारी हो, ऐसे ही पंडाल व्यासपीठ मंच जो बने हे वो ह। इति बर उड़त हे संगवारी हो ड्रोन कैमरा। जो यूट्यूबर भाई मन आए हे ना, तो जो वीडियो बनाए बर आए हे ना, ओ मन ह लाए हवे, त इति बर बनात हे संगवारी हो, देख सकते हो ये वीडियो। और कुछ ऐसे ही पंडाल ह, देख सकते हो पूरा पंडाल के लोकेशन संगवारी हो। तो संगवारी मन जल्दी जल्दी आहू संगवारी हो यहाँ सुने बर सब भक्त मन ह। इति बर देखो संगवारी हो, बाहर के पंडाल, बाहर में छोटे-छोटे पंडाल लगे संगवारी हो, जो एंगल लग चुके हे। बाहर जो पंडाल, अंदर पंडाल में जितना पब्लिक कम आही, ओखर बाद जो और बची संगवारी हो, तिखर मन बर पंडाल, छोटे-छोटे पंडाल अउ लगी संगवारी हो, तिखर बर देखो एंगल लग चुके हे संगवारी हो। त देख सकत हो, ये देखो कुछ ऐसे टाइप से हवे, लगे हवे। देखो, ये देखो, इस टाइप से दिखत बाहर से पूरा संगवारी हो, जो बहुत बड़े हे संगवारी हो। यहाँ के मैदान है, जो जहाँ होत हे वहाँ के है गंडई के। और ये हरे रास्ता, फिर वापसी के रास्ता हरे संगवारी हो, देख सकते हो गेट। और ना बहुत यहाँ पब्लिक मन ह आए के चालू हो गए संगवारी हो, जो श्रद्धालु मन हे तेन मन ह बहुत दूर दूर के मन ह आवत हे संगवारी हो, देख सकते हो। ये देखो, एती बर देखो संगवारी हो, पैदल आवत हेवे सब श्रद्धालु मन ह शिव महापुराण सुने बर, जो 7 दिन ले पूरा कथा होही संगवारी हो, तेन ला पूरा सुनही। त सुने बर पहली से जगह पोकराए बर, मतलब कहे जाए वैसने तो संगवारी हो, देख सकते हो, ये देखो माता बहिनी मन ह सब जावत हवे सुने बर। कैसे दिन ला, और अभी से पब्लिक मन ह आए के चालू हो गए संगवारी हो। तो आप मन ह पूरा सब झन जाहू जगह पोकराए बर, सब झन पहली से जाहू। और अभी भी सब चले गए हवे, तो सब झन मिलते हैं संगवारी हो। तो चलो आज के वीडियो में अतके तक रखते हैं संगवारी हो, मिलते हैं अगले वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, श्री शिवाय, नमस्तुभ्यम।